तुमगेला निरंदबदल की रंदब दाव नसता बा आताची के फ्री दावन बसलेन दिसता नवे केतने हाव चादल की म्हणू उत्तर सुर करचे केतने तेते कसले निमगुच म्हणू रंपा विषय कळला हावे आणि आमको बायल मनशान कसन काम रंदपची ओड काम मना काही मस्त खुशी रित म्हणया आमगे ते आजी हे चणे गशी म्हणरी एक दोन शास्त्रात बटाट घालले आणि चण मस्त आमको सूड नो कडगी कसने मेळली कडगी आणि की सूड दायनी एकीकडे कसे की मेळतस काय अबा आमका बेळनी अबा तुमको दवा कडगी मेळला की हो हळे मा पुरसो तर बसल्या इत वेळा खाव केद नाही पुरसो तर बसशी गो आज इथे तू पुरसोत घेऊन आमगे ते येल्या सूर्य उदयसुचे दिक्क बदलायसेल की कशी गो हाव तुमगेल घरा येईल कुडले सूर्यन दिक्क बदलायसुचे असेल दलरी प्रतिनित्य तुमगेल घरा येऊन तसील हाव अशी कुशाल एक मंची नाही गो सूर्य कोण येऊ कोण अच्छो तगल दिक्क बदलायसित्वे अशी उत्तरा म्हणजे आणि तुगल माय खीस इतल्याला कित्त सिलती अप्रूपा पुणी येत सिली आजी पत्तो ना भा काली आमगेले कोप्प ವೆಂಕಟೇಶ್ ಕಾಮತ್ ಮಮ್ಮಲೆ ಬರ್ತ್ಡೇ ಅಸಿಲೆ ಕೈ ಚಮಕಲಿಲಿನ್ ತಮ್ಗೆಲ್ ಮಾಯಿ ತನ್ನಿ ರಾಬ ರಾಬ ಮಣವತ್ ತೈ ಕೆಲ್ಕೆ ತಸ್ದಾನ್ ತೈ ರಬ್ಲಿಂತಿ ಆಜಿ ಎಷ್ನಾತಿ ಹಾಯ್ ಎತ್ತತ್ಕಿ ಪರ್ ಎತ್ತತ್ಕಿ ತಂಕತೆ ಗಮ್ಮತತ್ ನವೆ ತೈಂಚಿ ರಾಬ್ತತ್ಕಿ ಮಣು ಹೋ ಹೋ ಕಾಲ್ ಎಲ್ಲಮ ವಾಸ್ಯ ನವೆ ಆಮ್ಗೆಲ್ ವೆಂಕಟೇಶಾಕ್ ವಿಶ್ ಕೊರ್ಕ ಮಣು ಪೈಯದಕ್ಕೂ ಲೆಕ್ಕಿಲ್ ಮಾರೈತಿ ಹಾಮೆ ವಿಸ್ಸೋರ್ನು ಗೆಲ್ಪಳೆ तुका वेंकटेश माम गोत्तसवे होय्या बा मक वेंकटेश गोत्तस तगल बाय सुवर्णिवरे गोत्तस सांदकुनु तंग पडेला हावे ओ वेंकटेश मामू एಳ್ಳमासे दिवस जन्म इल्वे तशी त्यांची पळेता पोरू विंगड तारीखेक बर्थडे केलेले अवंदू विंगड तारीखेक केल्लामू म्हणू होय गो तो एಳ್ಳमासे दिवस दल्लेलो हाँ तू कालीच विश करका म्हणलेक्कील रे वेंकटेशा विसरली माफी करी ते आमगेल मोगाचे कोप्पा ವೆಂಕಟೇಶ್ ಕಾಮತ್ ಮಮ್ಮಕ ಜನ್ಮದಿನचे हार्दिक ಶುಭಾಶಯ देव तुमका आयुष्य आरोग्य वृद्धी कोण दिवनो तुमगेल इष्टार्थ नेरवेर्सुतश कोरो म्हणो आमगेल प्रपंच तर्फेन तो आम्ही हारैसित्ताती गायना केदने एक सांगपत सांगत नवे आज आमगेल वेंकटेशाल खातीर एक पद सांगो कालीच बर्थडे दल्ला नवे आणि आज पद सांगल्यार समजाय ना होळे मा आमगेल वेंकटेशू तशनी कसने लेक्क नगो सेबिनी तू सांगशी पद सांग तक भारी खुशी दत्ता कमेंट्सन पुरा सांगता ती पळे होई की नाही पळे कोण नाही म्हणरी आमगेल रेक अंतु ग्यारंटी कमेंट घालत पळे सांग सूटरी हॅपी बर्थडे आमगेले वेंकटेश मम्मल हॅपी बर्थडे पार्टी केलेले तन्नी घरकडे सुवर्णी मैयेन केले पत्रडे होई गो आमगे सुवर्णी पत्रड करत गो उडगास्कोन घेतलरी तोंडा उद्दा येत गो तिच्चे लायक पत्रड करत ती हा पण तो कोप्पा गेल्लरी मस्त पत्रड करोंगेन खाऊ का गो ताजे खातीर पुणी थंय वचका म्हण लेकला हावे हळे मा आनी पुणी हा भितर वचत की सुरेख लगी थोडे उल्लच काम असिले हो तू सुरेख लगुल्लच कईली नवे सारी गो तुगल टाइम वेस्ट केल हाव भितर बस हाव हंगाय गडी बैसून हंगे लगुल्लैत गो हक्क पुरा कसलेक सारी निमगु छोळे मा आजी माय घरांत नाती म्हणू हाव रज गल्ले चढवानी घरा येताना कोणी ना म्हणत तन्नी रडतात नवे म्हणू तष्टोन रज गल्ले रजाय असिले रज गल हावे तष्टावनु आमगेल सुरेखने लगे थोडे वेळ पट्टंग मरिया म्हणले घरा या म्हणले ती ते संक्रांतीचे निकसकी प्रकार काखे तष्टावन पुरसोत ना म्हणली तष्टावन हावची आयली मक्कशी हे प्रकाम ना नवे तष्टावन आईल हाव दायत गो पुता भितर बस अय्यप्पा एक सुत्तच काम दल्ले आणि पूरा बरसून करडे घाल दवरका पर संक्रांति दिसू देवा पूज करताना नैवेद्य कोरनो कडेरी चढवला दिला तन्नी पैकेट करतती तुमगे ते हे प्रदल्ली की मिगेलंतु दल्ले यब्बा 3-4 दिस्तकुनो तेंची काम माकते खोब्बे सिंधुचे नि गॉड सिंधुचे दोन भारी कष्ट आणि बाकीच पुणी सुलभ
हे नरगडले बी भाजूचे सॉल कडचे त्या प्रमाणे करता ती आणि वरलेल हे तसं नाही ती चूर हुन्नारून घेवचे त्या हाव करता मागीर मिक्स करचे काही कष्ट काम नाही म्हणूया ते दोनच नव्हे कोबरी सिंधूचे आणि गोड सिंधूचे अब्बा बाबा पुरपूर दावन सोडता आणि तो दाल्ले पुरा सक्रे चनी करचेस की करचेसल्यार सांग हांव हेल्प येता हो गायना हावलच फ्राय कता राबील का ना हांव तितलेची भितर आयिल्ली थोडे वेळ हळे मला गुलयता आशिल्ली कडेर हंगा येईल हांव आणि काम पुरा जाल्ले तुगेले होई गो एक राउंड काम पुरा जाल्ले आता तुक फोन करूया तू हंगेत की ना हांव थंय येवचे म्हण निमगुया म्हण लेखता आशिल्ली तितले भितर तुमची प्रत्यक्ष जाल्ले 100 वर्ष आयुष गो तुका 100 वर्ष वे अय्याब्बा कसं करचे तितले वर्ष सुनू कसं करचे अशीच मस्त पद आणि सांग गम्मत राशिया आणि कसं करचे त्या प्रमुखार पळया आता म्हाका बश्य सांगते की ना सांग तुक बैस म्हण सांगकावे मारे ती तुक दानो बश्य दाय नवे या हंग्या उक्कोळ्ळो बस करे तुका मग तो बरले मरे काही ना रब्बुनु अशी उलयत की ना बैसून उलयता सांगता हो मी गेलो तर मक्का वापस केल्वे बसता ना म्हणरी मी रब्बुनुची उल्लो कदत्ता बसता तू बैस हो तुळशी कापोका म्हण लेक्कील गो हांवें विसरनो गेल पळे आता फोन केला से तक्किते ती काही एक महिली गटले दूर असवे हंगा असनवे आता येतली राब हांची फोन करता हॅलो गायन हनी कसं नाही समाचारो आप इस टाइमर मग फोन केल्यामू खैदा वच्चे प्लान अस की कशे आज हांव ऑफिसा वच्चे न्ही गो घरान तू अस हांव घरांत अस म्हणरी आमगेले एक मीटिंग करका म्हणून रूल्स असनवे तशी जावन तुका आमगे लेडीज क्लबाक इन्वाइट करचे फोन केल गो येवचे जात की लेडीज क्लबाक वे येवचे दायनमू गायन हने मस्त काम अस काम केदनाय आसिलेंच गो एक 10 मिनिटा म्हणटा पूण या गो आमके काम आसा बा आमके मस्त काम आसा जाल्यार एक 10 मिनिट उरलो ना चा म्हण हांव हंगा सुरे कोन्नेल घरा आयली तू या हंगा या उठ गम्मत उरलो या म्हाका पुरसत ना मू गायन हन्ने बेजार कोन गे नाका मस्त काम अस व्हड एक ऑर्डर आयला 500 चील शिवूंच आसा ताजे मध्ये तांणी हन्नी म्हणे कितले अवंगल दिता आसता ती पुरा टायमा भितर शिवून दिवं का नवे पुरसत ना तुम्ही एन्जॉय करा ती हांव आनी केन्नापुणी फ्री आसतना येता बेजार कोर नाका हंग दी गो हांव तुळशीला उलयता हॅलो तुळशी या गो मरे ती एक 10 मिनिटा म्हणटा पूण येवन वस गो तू ना म्हणरी आमकां बोर दत्त गो तू रंगा पाणी कसने करचे वचू नका सीटेक कोरून घे हांव चणे कशेनी कॅरेटा कोसुंबरी दिता या गो मरे ती अय्यो देवा फोन दवरलो सोडली मो कसं तला हिक्का काल पळेले री म्हाका पळेले री पळे नतलवरी सीधा चमकली आज पळेले रश करतस कसं तला हिक्का तिका होड एक ऑर्डर आयला खंय 500 वंटी बॅग शिवून दिवचेस के ताज मदीन तू तांणी हन्नी पुरा शिवूनच्या कावंगल दितात नवे पुरा टायमा भितर करता नवे तश जावन तिका पुरसत ना गडबडी री उलयल तुवें आयकल नवे तश जावन फोन कट केल की कसं की आशापूर सोडी आणि सुरेखने तू कसं रंदय केलेले हांवें चणे कशी केलेल गो बर्शीक एक 2 बटाट घाल्ले आणि कॅरेटा कोसुंबरी केलेले तू कसं केलेल गो हांव माझी घोसाळ्या हिरे चटणी आणि घोसाळ्या उपकरी आणि कुळता कडी केले कुळता कडी म्हळ्यार अम्मान गांवांत दुखून पेस्ट दिवन पेटयलेले तांची एक उदकांत करडून लसूण पण घालून कुळता कडी केलेले रुची मात्र भारी लायक जाता होई गो ते कुळता पेस्ट येवचे वचून आमकां कुळता कडी केन्ना कितें करून घेवं येता भारी लायक जाता आणि खिदो भायर वच्चा गो आमी हांवें तेंची लेगतस जाल्यार हें रणरण वता का भायर वच्ची कशी म्हणून
आमगेले लग्गिरोडंतू कसंकी रिडक्शन सेरेलके सकाळी पेपर आउट पॉम्पलेट इल पडेलेल हावे थिंक वचावे नईटी मगिरी कुर्ती लेगिन्स अप्रा भारी चीपर मेळटके वचा वचन पडोया इष्ट डॉलर घेवचे ना आमळे तो येवचे एक गोली सोडा पिऊन येऊया देनवे हा तशी करूया वचा हाय तुम्ही वरे बाहेर सरलींतवे बाहेर सर्च पशी पुढे एक लाईक घालाती आणि तुमगेल फॅमिली फ्रेंड्सांक शेअर कराती आणि आमगेल व्हिडिओ कशे असेल म्हणून दयकोन कमेंट्स अंतिलसी येते तशीची आमगेल वेंकटेश मामाक बर्थडे विश सांगचक विसर नकती ते आमगेल व्हिडिओ का मस्त लाईक घालाती आणि के कोण सबस्क्राइब करून घेणीत की दयकोन आत्ताची सबस्क्राइब करून घेयती आमक मस्त व्हिडिओ घालचक सपोर्ट कराती आम्ही आणि तुमका अनेक व्हिडिओ मेळटती धन्यवाद.